जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना सिरसिता नाले ककड़ो लाता नू एम ढेर बग्गे आलम चाला आयो गही, धर्मेस गही और नम्है पुरखर गही दर्शन यात्रा नना गे इसन बरचका रअदम। तो निमा गे एकासे एकासे लग्गिया, तेंगा तो निंगा एकासे लग्गिया? बहुत बढ़िया लग्गिया, धर्म बाबा से पूजा नंजान। जय धर्म। इसन बरचका रअदम एम ढेर बग्गे जितना भी धर्म गुरु चितरंजन बाबा से लिए अगुवाई ती बरचका रअदम। बहुत अच्छा लग्गिया। होरमारिन जय धर्म। इन्ना एम सावन की महीना नू सिरासिता बरचकादम और ई सिरासिता नू बरआ कुरे एमा गे बहुत बढ़िया लग्गिया और पूजा पाठ भी बहुत बढ़िया ती मंजा इसन। और एम बहुत ही ज्यादा संख्या नू बरचकादम। एम इसन बरचकादम लगभग गाड़ी एंगा लगी 250 लगभग गाड़ी रई और एम आलम एम रअदम 6000 लगभग रअदम एंगा लगी। तो एन बआ चाहोन कि सावन की महीना नू नमा होरमर गे इसन सिरासिता नू बरना चाही, काहे कि नम्है धर्म स्थल हेको, तो इसन पूजा पाठ बअनर ना कुँड़ुख़र ती बअनर कि मा नन्ना चाही सावन महीना नू, लेकिन नमा सावन महीना नू होरमरिन जुनी पूजा गे सावन महीना नू पूजा पाठ नना गे बरना चाही। तो एन बआ चाहोन कि इन्ना इसन सिरासिता नू सावन की महीना नू जे नाम पूजा पाठ नन्दत, होरमर गे इसन सुख और शांति अखरा लगी रई और जितना भी ख़द्द ख़र्रा रई गच्छरआ लगी होरमर गे पूर्ति मना लगी। तो एन बआ चाहोन कि एन्नेम इन्ना सिरासिता नू बरआ कुर दव लेखा पूजा पाठ ननो और नम्है इन्ना सारना एड़पन ता एम 40 गो सारना एड़पा रई और होरमम इन्ना बरचकादम मिलरआ कुरे। तिंगदम बआ कुरे होरमारिन जय धर्म नन्दन। हाँ, सचमुच बहुत ही दव ले सारना एड़पा के नेतृत्व नू और बहुत सारे आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की अगुवाई नू बरचका रअदम। तो निंगा गे एकासे लग्गिया तेंगा? जय धर्म। एम सिसी पत्ता ती बरचका रअदम, एंग्है नामे दयामनी उराँव और सारना एड़पा 36 नंबर हका। और इसन सिरासिता जितना भी होरमर भी अपना अपना धर्म रई, तो होरमर अपना अपना धर्म नू कानय। एम हूँ सरना धर्म नू सेवा पूजा ननालदम, तो होरमर हिन्दू रिवाज रा एकसन एकसन मंदिर गर कानय। तो एम हूँ, एम तो मंदिर गुट्ठी मा काइन, लेकिन इन्ना सिरासिता ही चाला आयो से ने सेवा पूजा ननन औंगे एम सिरासिता सावन महीना नू बरचका रअदम। और जितना भी दुख ती तकलीफ ती रअनय होरमर इसन सिरासिता बरअर की दव लेकोन अम्म चिअनय, होरमर ही जिया कया सुख शांति ख़क्खरआ लगी रई। तो औंगे होरमर नम्है पुरखा आलर गे होरमर गे सिरासिता धर्म अड्डा बरना ही बहुत जरूरत रई। और इसन बरअर की होरमर ही जिया कया सुख शांति ख़क्खरई, एन्देर बअर की। तो बहुत दव ले अक्कुन जो संगठन के उपाध्यक्ष रअस सुरेश उराँव, आसिन बहुत नीक संदेश चिआ। मानिम होरमारिन सौंसे जिया तले जय धर्म बअदन। इन्ना सावन महीना गही मुंजुरना बेड़ा नू पुरखर गही जनम अड्डा मानिम एम पूरा झारखंड ती बअना लेखा छत्तीसगढ़ ती भी मिलाए जुलाए के लगभग एम 250 गाड़ी की संख्या नू बरचकम और आलम लगभग 6000 ती पार ती, लेकिन कम मलकम होई। तो एन्नेम हर साल सावन महीना गही मुंजुरना बेड़ा नू हर साल एम बरना गे चीड़ नू और एंगा बरचकन तो बहुत दव लग्गिया और एम बरते रओन। इवंदा बाते हुए एंगा कत्था इसन मुंदा, होरमारिन जय धर्म। दगे जय धर्मे। तो दगे इन्ना ओन्टा बहुत ही दव रहचा, अक्कुन होरमर साथ चिके, संगे चिके और नम्है धर्म ता आलर जोड़ोड़ मंजकनर और होरमारिन धर्म डहरेन एदोत कि नम्है समाज की धर्म सरना हेको, नम्है जुदम, ख़ोंड़हा और नलना, तोकना, रहन सहन, संस्कृति, अतना पुंदना, सोच विचार, खाना पीना, उर्मी बहुत ही अलग रई। तो नमा गे थोड़ा सा विपरीत दिशा नू केरकाचर आरिन ओत्तुम रागिना दव नना लगी। जय चाला। जय।